कंफर्म ना कहम कि हाँ गाना आएबे करी, लेकिन भैया झूठ अपडेट ऐसे देवे के पड़ता न काहे कि कोनो अपडेट ही ना होता पावर स्टार पवन भैया का। नमस्कार प्रणाम तक काल बरगो लोग के रउआ सबके बतला दी कि पावर स्टार पवन भैया लंदन से इंडिया आवे वाला बानी और बहुत बड़ा धमाका होके वाला बा अपन भोजपुरी इंडस्ट्री में। काहे कि पावर स्टार पवन भैया लंदन से इंडिया जब आई हैं तो 2 अगस्त के रउआ सबके बतला दी कोलकाता एगो अवार्ड शो बा, जौन अवार्ड शो के नाम बा गवर्नमेंट फायर 2023 अवार्ड शो के नाम बा। तो वहाँ जाइए 2 अगस्त के। ओकरा बाद रउआ सबके एगो बहुत बड़ा धमाका देखे के मिली लोकगीत। जी हाँ, रउआ सबके बतला दी कि लोकगीत अब रउआ सबके देखे के मिली। काहे कि पावर स्टार पवन भैया के सावन के गाना खत्म हो गई बा, अब कोनो गाना पावर स्टार पवन भैया के ना आई। अगर होलंग हुई तो ना आई, काहे कि भैया सावन 2 महीना के लगा गाना अब कौनो सिंगर के ना चलता। तो आगे लोग के बतला दी कि 2 अगस्त के अवार्ड शो में जाइए, वहाँ बहुत बड़ा धमाका हुई। रउआ सबके बतला दी कि मुन्नी रॉय जौन की हिंदी सीरियल बा नागिन रउआ सब देखत होके, वो सीरियल के एक्ट्रेस बानी जिनका नाम बा मुन्नी रॉय, उनके साथ पावर स्टार पवन भैया अवार्ड शो फंक्शन में जाइए और उनके साथ में बहुत सारा एक्टर वालों बहुत बड़ा अवार्ड शो होता है। वहाँ हर इंसान के वहाँ परमिशन नहीं जाए कि वहाँ जाए पहले आधार कार्ड पहले से बुक होता, बहुत सारा लोग जाए यूट्यूबर लोग। धमाका हुई भैया 2 अगस्त के बाद रउआ सबके कंफर्म ना कहम कि हाँ गाना आएबे करी, लेकिन भैया झूठ अपडेट ऐसे देवे के पड़ता न काहे कि कोनो अपडेट ही ना होता पावर स्टार पवन भैया का टीम के तरफ से। कोनो अपडेट आई तब दिया कि हाँ गाना आवे वाला बा, लेकिन इतना सच जरूर बा कि 2 अगस्त के पावर स्टार पवन भैया कोलकाता अवार्ड शो में जाइए। उसके बाद गाना आई, हकीकत बा भैया गाना आई। काहे कि गाना कब ले इंतजार करी फैन उनकर। तो बहुत सारा लोकगीत शूट होकर रखा गया, तो बहुत जल्द रहो सबके देखे या सुनने के मिली। तो अपडेट कैसे लगा कमेंट करके जरूर बतलाए। मिलता नहीं अगला वीडियो, तब तक नमस्कार, लव यू ऑल।